ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह 35 ठन जरूरी दवई के कीमत म करिस कटौती। राज्य सरकार ह हाफ बिजली बिल योजना म संशोधन करिस। अब हर महीना दे जाने वाला 400 यूनिट छूट के जगह म 100 यूनिट तक के मासिक खपत म 50 प्रतिशत के रियायत दे जाही। अउ रायपुर पुलिस ह एक ठन बड़े ड्रग रैकेट के भांडाफोड़ करके करीबन 1 करोड़ रुपया के हेरोइन जब्त करे हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह 35 ठन जरूरी दवई के कीमत म कटौती करे हे। ये कटौती राष्ट्रीय औषधि मूल्य निर्धारण प्राधिकरण, एनपीपीए, ह करे हे। ए दवा म एंटी इन्फ्लेमेटरी, हृदय रोग, एंटीबायोटिक, मधुमेह अउ मानसिक रोग ले जुड़े दवई शामिल हे। एमा प्रमुख दवई हे एसिक्लोफेनॉक, पैरासिटामोल, एमोक्सिसिलिन, पोटेशियम क्लैवुलेनेट अउ एटोरवास्टेटिन। स्वास्थ्य सेवा ला सरल बनाए के खातिर ये कटौती करे गे हे। ये दवई दवा कंपनी मन डहार ले बेचे जाथे अउ इंखर कीमत म कमी करे गे हे, जेखर ले पुराना बीमारी ले परेशान मरीज ला फायदा पहुंचही, काबर कि एमा दिल के बीमारी अउ सूजन कम करइया दवई घलो शामिल हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्र सरकार डहार ले 35 ठन जरूरी दवई के कीमत म कटौती करे के फैसला के स्वागत करिन हे। ओमन किहिन कि ए मूल्य कटौती ले छत्तीसगढ़ जइसन आदिवासी बाहुल्य राज म गरीब, श्रमिक, किसान, माईलोगिन अउ सियान मन ला एखर फायदा मिलही। राज्य सरकार डहार ले हाफ बिजली बिल योजना म दे जाने वाला छूट के सीमा म युक्तियुक्त संशोधन करे गे हे। अब हर महीना दे जाने वाला 400 यूनिट छूट के जगह म 100 यूनिट तक के मासिक खपत म 50 प्रतिशत के रियायत दे जाही। अभी राज्य के 45 लाख घरेलू उपभोक्ता मन म करीबन 31 लाख परिवार अइसन हे, जिंखर खपत 100 यूनिट हर महीना ले कमती हे। ये 31 लाख परिवार म 15 लाख बीपीएल, गरीबी रेखा के नीचे के परिवार घलो शामिल हे, जउन मन ला पहिलीच जइसे हाफ बिजली बिल योजना के फायदा मिलत रही। ए परिवार मन ला योजना म 30 यूनिट तक के मुफ्त बिजली पहिली जइसन मिलही। संगे संग ओमन ह हाफ बिजली बिल योजना के दूसर फायदा घलो उठावत रही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रईपुर म एक ठन निजी समूह के कार्यक्रम ज्ञानधारा शिक्षा संवाद म किहिन कि राज्य सरकार ह शिक्षा ला राष्ट्र निर्माण के बुनियाद मानथे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म शिक्षक मन के जरूरत ला देखत जल्दीच 5000 नवा शिक्षक मन के भर्ती प्रक्रिया शुरू करे जाही। मुख्यमंत्री ह बताइन कि शिक्षा विभाग म सुधार के पहल करत पाए गिस कि गंवई क्षेत्र म विद्यार्थी मन के संख्या जादा हे अउ शिक्षक कम हे, जबकि शहरी क्षेत्र म शिक्षक जादा हे। ये असंतुलन ला दूर करे बर राज्य म युक्तियुक्तकरण के प्रक्रिया शुरू करे गिस, जेखर कारण आज छत्तीसगढ़ के कोनो भी स्कूल बिना शिक्षक के नइ हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ उप मुख्यमंत्री अउ लोक निर्माण मंत्री अरुण साव ह नवा रईपुर म निर्माणाधीन छत्तीसगढ़ विधानसभा भवन के अवलोकन करिन। ओमन ह अधिकारी मन ला निर्देश दिन कि विधानसभा भवन म चलत निर्माण काम ला ए बछर सितंबर तक हर हाल म पूरा कर ले जाए, जेखर ले राज्योत्सव के मौका म जनता ला एला समर्पित करे जा सकय। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ राज्य के एहा रजत जयंती वर्ष हे अउ ए मौका म राज्य ला एक ठन नवा विधानसभा भवन मिलही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह ऑनलाइन ठगी के आरोपी महिला के जमानत याचिका ला खारिज कर दे हे। ए महिला ऊपर फर्जी बीमा, लूडो गेम, ऑनलाइन क्रिकेट सट्टाबाजी अउ नौकरी के झांसा देके लोगन ले ठगी करके करीबन 6.5 करोड़ रुपया के धोखाधड़ी करे के आरोप हे। पुलिस मुख्यालय के निर्देश म ये महिला के खिलाफ बिलासपुर के साइबर थाना म प्रकरण दर्ज करके जांच शुरू करे गे रिहिस। पुलिस ह उत्कर्ष स्मॉल फाइनेंस बैंक के खाता के जांच करिस। जांच म आगू आइस कि आरोपी महिला ह दू झन दूसर लोगन के संग मिलके अपन नाव ले बैंक खाता खोलिस अउ ओला ऑनलाइन सट्टाबाजी बर उपयोग करन दीस। आरोप हे कि ये माईलोगिन ला ए काम बर कमीशन मिलत रिहिस। पुलिस ह जांच म पाइस कि आरोपी महिला निशा साहू संघरा दूसर आरोपी मन के खाता ले बहुत अकन संदिग्ध लेन-देन होए हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। रईपुर पुलिस ह एक ठन बड़े ड्रग रैकेट के भांडाफोड़ करे हे। पुलिस ह पंजाब के एक झन बड़े अंतर्राष्ट्रीय तस्कर संघरा नौ झन ला गिरफ्तार करे हे अउ उंखर मन तीर ले करीबन 1 करोड़ रुपया के 412 ग्राम हेरोइन जब्त करे गे हे। ए ड्रग ला पाकिस्तान ले पंजाब के रस्ता होवत लाए जात रिहिस। रईपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक डॉक्टर लाल उमेद सिंह ह बताइन कि ए रैकेट के सरगना पंजाब के गुरदासपुर के लवजीत सिंह हे, जउन ह पाकिस्तान ले ड्रग्स मंगावत रिहिस। लवजीत ह अंतर्राष्ट्रीय नंबर के उपयोग करके इंटरनेट कॉलिंग ले पाकिस्तानी तस्कर मन ले गोठबात करत रिहिस, ताकि जांच एजेंसी ओला पकड़ झन सकय। रईपुर म ड्रग रैकेट के जिम्मा सुवित श्रीवास्तव नाव के एक झन मनखे ह संभाले रिहिस। ओहा कमल विहार सेक्टर 4 के अपन घर ला केंद्र बना के ड्रग्स के आपूर्ति करत रिहिस। पुलिस के संयुक्त टीम ह काली कमल विहार के मकान म छापा मार के लवजीत सिंह, सुवित श्रीवास्तव अउ अश्विन चंद्रवंशी ला गिरफ्तार करे हे। इंखर मन तीर ले पूछताछ के आधार म छह झन दूसर आरोपी मन ला घलो गिरफ्तार करे गे हे। रईपुर एसएसपी ह बताइन कि ड्रग्स के कारोबार म करोड़ों रुपया के लेनदेन होए हे, जेकर बर म्यूल अकाउंट के उपयोग करे जावत रिहिस। पुलिस ला उंखर मन तीर ले वीडियो अउ लोकेशन शेयरिंग के घलो सबूत मिले हे, जेकर इस्तेमाल ओमन ह ग्राहक मन तक हेरोइन पहुंचाए बर करत रिहिन। सबो गिरफ्तार आरोपी मन ऊपर एनडीपीएस एक्ट के तहत एफआईआर दर्ज करे गे हे। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के ग्राम छछान पहरी म काली तरिया म डूबे ले तीन झन लइका मन के मौत होगे। ग्राम पंचायत छछान पहरी के सरपंच पंचराम चंद्रवंशी ह घटना के जानकारी देवत बताइन कि लइका मन ह अपन घर ले खेले बर निकले रिहिन, उही डहार ले तरिया म नहाए बर चल दिन। तालाब के गड्ढा म जाके तीनों लइका बुड़ गिन। इंखर मन के उमर करीबन 6 ले 7 बछर बताए जावत हे। गरियाबंद के फिंगेश्वर नाला म काली रतिहा एक ठन तेज रफ्तार कार ह अंते-तंते होके नाला म गिर गे। ये हादसा म दू झन के मौकाच म मौत होगे। ये घटना फिंगेश्वर राजिम मुख्य मार्ग के हवय। घटना के बाद तीर तखार के लोगन पुलिस ला सूचना दिन अउ बचाव अभियान शुरू करे गिस। बहुत मेहनत करे के बाद तीन झन घायल मन ला अस्पताल म भर्ती कराए गिस अउ दू झन के मौकाच म मौत हो गिस। कार म पांच झन बइठे रिहिन। ओमन ह बिलाईगढ़ भटगांव ले भूतेश्वर नाथ जावत रिहिन। फिंगेश्वर पुलिस ह घटना के जांच शुरू कर दे हे। सुप्रीम कोर्ट ह पूर्व मुख्यमंत्री अउ कांग्रेस नेता भूपेश बघेल के दायर याचिका ऊपर सुनवाई करे ले मना करत ओमन ला हाई कोर्ट या ट्रायल कोर्ट जाय बर किहिन हे। श्री बघेल ह सुप्रीम कोर्ट म दायर अपन याचिका म शराब घोटाला के संबंध म ईडी डहार ले आने-आने जांच अउ चार्जशीट दाखिल करे के प्रवृत्ति ला चुनौती दे रिहिन। हालांकि सुप्रीम कोर्ट ह पीएमएलए अधिनियम के धारा 50 अउ 63 ला चुनौती देवइया भूपेश बघेल के याचिका ला सुनवाई बर मंजूर कर ले हे, जेखर ऊपर अवइया 6 अगस्त के दिन सुनवाई होही। इही बीच भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल के न्यायिक रिमांड अवधि सिराए के बाद आज ओला एक घांव फेर अदालत म पेश करे गिस, जिहां ले ओला फेर 14 दिन के न्यायिक रिमांड म भेज दे गे हे। छत्तीसगढ़ रियल एस्टेट रेगुलेटरी अथॉरिटी ह एक ठन बड़े फैसला म एक झन आवंटी ला लंबित रख-रखाव शुल्क अउ विकास लागत प्रमोटर ला भुगतान करे के आदेश दीन हे। सीजी रेरा ह केहे हे कि अइसन मामला म यदि आवंटी अपन जिम्मेदारी ले बांचथे, तो एखर ले प्रमोटर मन के परियोजना चलाए म बाधा होथे अउ एहा रियल एस्टेट अधिनियम के विरुद्ध हे। रेरा ह अपन आदेश म ये बात म जोर दे हे कि वित्तीय पारदर्शिता अउ जिम्मेदारी रियल एस्टेट सेक्टर बर जरूरी हे। सावन महीना के चौथा अउ आखिरी सोमवार के आज प्रदेश के शिव मंदिर मन म श्रद्धालु मन के भारी भीड़ देखे गिस। जम्मो वर्ग के लोगन मन भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करके मंदिर म पहुंचत हे। जांजगीर चांपा खरौद के लक्ष्मणेश्वर मंदिर, गरियाबंद के राजिम कुलेश्वर नाथ, राजधानी रईपुर के महादेव घाट के हटकेश्वर नाथ अउ बुढ़ेश्वर नाथ मंदिर म श्रद्धालु मन पवित्र जल ले अभिषेक करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह 35 ठन जरूरी दवई के कीमत म करिस कटौती। राज्य सरकार ह हाफ बिजली बिल योजना म संशोधन करिस अउ रायपुर पुलिस ह एक ठन बड़े ड्रग रैकेट के भांडाफोड़ करके करीबन 1 करोड़ रुपया के हेरोइन जब्त करिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।